जय जय सियाराम, जय देवरिया। अब रउआ सब बाबा गोपालपुरिया से अपनी जिला देवरिया की साथे साथे कुछ और जरूरी ताज़ा समाचार सुनी। काल मने शनिचर के की दिने जिलाधिकारी जौन बानी देवरिया के श्री जितेंद्र प्रताप सिंह और देवरिया के एसपी श्री संकल्प शर्मा की हाथों विकास भवन परिसर में एगो 3 दिन वाली प्रदर्शनी के उद्घाटन कइल गईल। ई प्रदर्शनी सूचना और जनसंपर्क विभाग द्वारा आयोजित कइल गईल रहे। ये प्रदर्शनी के माध्यम से विकास योजनन की बारे में बतावे के प्रयास कइल गईल और ये काफ़ी सफल रहल। देवरिया के बहुत सारा जनता व्यक्ति एमे भाग लेहल लोग, ये बहुत अच्छा बात बा। अब हम अगला समाचार की ओर चलतनी। योगी जी सरकार किसानन की विकास के लेके बहुत कुछ अच्छा भी कर रहल बानी। एगो वहाँ के नया पहल बा, ये सरकार के नया पहल बा कि सरकार का करते है कि जो मोटा अनाजन खातिर स्टोर खोले वाला के उ मदद करी। मोबाइल आउटलेट तो संचालित होकबे करी, साथे साथे मोटा अनाजन खातिर कई शहरन में स्टोर यानी भंडार भी खोलल जाई। तो हम सब अपनी देवरिया वासी से, देवरिया वाले लोगों से चिरौरी करब कि ये योजना के, ये पहल के पूरा लाभ उठाएं। जय जय देवरिया, जय जय किसान। अब अगला समाचार। अपनी देवरिया की बिशुनपुर कला की एगो विद्यालय, प्राइवेट विद्यालय से एगो बहुत खराब समाचार मिलल है। यहाँ छात्र लोग, जौन विद्यार्थी लोग बा, लइका लोग बा, उ दू गुट आपसे में मारा पीटी कैले बा। अरे भाई, ये लइका फैका मतलब कि स्कूल में जाता रह जा, कॉलेज विद्यालय कहीं भी जाता पढ़ाई कर जा ना, पढ़ाई पर ध्यान देता दो जा। अब छोट छोट बातिन के लेके मारा पीटी होई तो ये कहीं ठीक नहीं के। हम चाहब कि गार्जियन लोग, अभिभावक लोग भी ये पर विशेष ध्यान दे और लइकन पर नियंत्रण रखी। महाराज नज़र राखी कि लइका कहाँ जाता, का करता, ही रहुआ सबके। अब वही में का होके कि रो मिल के लइका अगर गलती करता तो चलो नहीं भाई, अपन मतलब कि हम करब होगा तो अच्छा बात नहीं कहना। तो लइकन के समझाएं कि ये सब काम मत करें कुल। एक तो इम्तिहान रहा कलिए हाई स्कूल और 12वीं के बोर्ड के परीक्षा खत्म भइल, तो अच्छा तरह से पढ़ लिख के आगे बढ़ला के ताक बा। ये मारा पीटी छोट छोट बातन के लेके कहीं ठीक नहीं के। तो आगे ये सब चीज़न के ध्यान रखिए और लेकिन का अच्छा तरह पढ़ाई लिखाई और ओके बस अच्छा बनाई जीवन में ओके। तो जय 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 देवरिया। अब अगला समाचार। हाँ, इहो तनी बुरा समाचार बा। दहेज के लेके उत्पीड़न कईल एकदम में ठीक ना है। अपनी देवरिया में भी ऐसा कई गो घटना सुने के मिलेला और बहुत बुरा लागेला। अब देखी, हम यहाँ के बहुमन के सम्मान करे के चाहिए। अब कुशीनगर जिला की एगो लड़की के बियाह अपनी देवरिया जिला में रामपुर कारखाना क्षेत्र में भइल बा। ई लड़की के शव फंदा में लटकल मिलल बा। अब मायका वाला सीधे ये कहते हैं कुल कि पहले ही से ई परिवार जो रहा ओके दहेज उत्पीड़न करत रहा, ओके बहुत प्रताड़ित करत रहा। तो ये कहीं ठीक नहीं है। काहे कि शादी ब्याह भइले के बाद वो अपन बहू जौन बिया अपनी घर के सवांग हो जाले, परिवार के अंग हो जाले, तो ओके पूरा सम्मान मिले के चाहिए। अब वो घरे आ जाओ कई बार रउरा के ताना मारी कि दहेज ना तार बाप देने है ना, तो कहीं ठीक नहीं के महाराज। एक तो दहेज लाल ठीक नहीं के। हाँ, अगर कुछ एगो परंपरा चली आवता निभाही के बाद ना, तो जौन भी तय वही करी ना, पहले ही कह ली और करी माई बाप से लड़ ली, झगड़ ली, या जौन बाप पहले ही ले ली। बिया भइले के बाद ये कुल बिल्कुल ठीक नहीं के। ओकर पहले रुआ जौन बुझा तौन कहीं, लेकिन ना तो मत कही ना। बिया का करते नहीं, जब बाद में जब तोने मार पहले ही जौन कुछ करे बा कह धली, लेकिन शादी भइले के बाद, बहू अले के बाद ये कुल करते ही ठीक नहीं के। और कानून भी बा, कानून अच्छा तरह निपटी ये सब चीज़न से, तो एक ध्यान रखी। अगला समाचार। अब देखी, फगुआ निकचा गइल बा या दुकान उकान भी एकदम सज गइल बानी कुल। पहले जौन गुझिया बने ना, गुझिया मथरी उथरी घर ही में बन जा। अब आजकल लोग के लगे समय नहीं के, लोग बनावलो नहीं के चाहत, सब लोग खरीदिए के लिए आओ चाहता। तो दुकान एकदम सज गइल बानी कुल। खैर, तो फगुआ अच्छा तरह मनाई, हिल मिल के बनाई, और कहीं कुछ ऐसा मत करी कि दूसरे के परेशानी होखे। और प्रशासन भी काफ़ी अच्छा काम कर रहा बा, चुस्त दुरुस्त बा। तो सब कुछ अच्छा तरह कैले के ताक बा, मनौले के ताक बा। अब चली, इहो बहुत खुशी के बात बा कि हाई स्कूल और 12वीं के बोर्ड परीक्षा अच्छा तरह निभुक गई। अपनी देवरिया जिला के बहुत सारा बच्चा में भाग लेने कुल हाई स्कूल 12वीं के इम्तिहान देने कुल। हम वो सगरी कुल खातिर भविष्य खातिर
कामना करब भगवान से कि उनके सद्बुद्धि दें और वो विकास की पथ पर, शिक्षा की पथ पर खूब नाव रोशन करें कुल, अपनी माई बाप के, अपनी गांव जवार के, अपनी जिला जवार के खूब नाव रोशन करें कुल। यह शुभकामना बा। तो लइकन के होकर लइका होकर लइकनी खूब पढ़ौले लिखौले के ताक बा, बस कल वो अच्छा जाई, सद्बुद्धि भगवान दी है वो अच्छा करी। अब चलिए अगला समाचार पर चलतनी हम। ये जो समाचार बा पथरदेवा ब्लॉक की दुलारपट्टी ग्राम पंचायत के बा। अब जानी कि वहाँ ना प्रधानी के उपचुनाव भइल रहा, काहे कि वहाँ के जो प्रधान रहे वो बेचारू मर गई ने, तो फिर अब वहाँ नया उपचुनाव भइल है। ये उपचुनाव में गीता देवी एक जना बारी वो जीतल बाड़ी, या वो जगदीश यादव जी के 147 वोट से हरा के आ जीत गई बाड़ी। गांव में जुलूस उलूस निकलल, लेकिन हम फिर से ये कहब जे हारल वो अपने, जे जीतल वो अपने, आ जीत हार के बाद ये सब भुला जाए के चाहिए महाराज, सब एक्के बा नन्नी। तो गांव के विकास होके चाहिए, चाहे जौन भी गांव होके। अब चलिए अगला समाचार पर हम चलते नहीं। हाँ, शायद हुआ पता होई ना कि जौन भारतीय क्रिकेटर बा ना अपन उमेश यादव, वो अपनी देवरिया के ह महाराज, रामपुर कारखाना के पोखरभिंडा एगो लाला गांव बा, पोखरभिंडा लाला गांव रामपुर कारखाना में, देवरिया के रामपुर कारखाना में पोखरभिंडा गांव बा। हमारे गांव से ज़्यादा दूर नहीं, क्या 9-10 किलोमीटर बा। वहाँ के रहे वाला हूँ के उमेश यादव जी। अब इनकी पिताजी के निधन हो गई बा कुछ दिन पहले, तो इनकी निधन पर, इनके पिताजी की निधन पर पीएम मोदी जी का कहल जाला सांत्वना पत्र भेजला बने। तो हमारियो ओर से पूरा सब आप सब की तरफ से उमेश यादव जी की पिताजी खातिर श्रद्धांजलि अर्पित बा। मोदी जी के भी धन्यवाद कि वो हमारी जिला के श्री उमेश यादव जी महान क्रिकेटर भाई, वहाँ की बाबूजी की निधन में पत्र लिख के सांत्वना व्यक्त कैले बानी, काफ़ी अच्छा चीज़ बा। अब चलिए अगला समाचार जो बहुत दुख देवे वाला बा। ये समाचार ऐसा सुन के मतलब ये हम यहाँ पढ़लो नहीं की चाहत, लेकिन अब चूंकि ऐसा बताओ तनी कि रुआ ध्यान रखी महाराज, ये कुछ चीज़ अपनी देवरिया में, देवता के एरिया महाराज, ये सब ना होके के चाहिए। अपनी देवरिया में एगो बहुत इंसानियत के शर्मसार करे वाला अति भयावह दुखदायी समाचार मिलल बा। रुद्रपुर क्षेत्र के घटना है। एगो सब्जी बेचे वाला के मार दे लबाना कुल, जो भी अपराधी बना कुल, हम तो पाई तो कुल के मतलब कानून तो हम अपने हाथ में ना ले, लेकिन ये लोगों के ना यही तरह सबक सिखावे के चाहिए। मार के बेचारा के आँख भी निकाल लबाना कुल, और एसिड डाल के ओके जरावे के भी कोशिश की लबाना कुल। तो हम प्रशासन से ये निहोरा करब कि जल्द से जल्द ये हत्यारन के पकड़ के आ कठोर से कठोर दंड दियाओ, जाकि ताकि भविष्य में केहू ऐसा गलती फेर करो मत। और ये महाराज इंसानियत के शर्मसार करे वाली सब घटना बा। आई हम थोड़े पढ़ता नहीं, पूरा देश दुनिया जवाब पढ़ता महाराज। ये देवरिया के रुद्रपुर के जौन का शिव का नगरी बा रुद्रपुर का महाराज इज्जत रह जाई अगर ये सब चीज़ अपनी जिला जवार में सुनाई। तो ये सब बचले के ताक बा। छोट मोट कहीं कुछ बा, झगड़ा बा, विवाद बा, तो आपस में बैठ के निपटा ली महाराज। कानून बा उसमें जाई, ये सब काम सब बच्ची महाराज कहें कि जे कुल करी न वहू के भविष्य सुनी मतलब सुनारा नहीं खे, वो पकड़ई हैं ठेलई हैं जेल में जई हैं। तो ये सब चीज़ से बची कितनों पैसा वाला हुई है ना। आजकल तो देखते बनी बुलडोजर चलाता, ये गलत करता ओके। तो रोड़ा दूसरे के मिट्टी में मिलावे कोशिश करब, रोडो मिट्टी में मतलब चाहे कितनों पैसा आया, कितनों जजात या चाहे कितनों राउत पहुँच हुई, केहू की लगल है बचब ना महाराज। समय सबके तूड़ देला, मतलब तूड़ ना देला, समय सबके सिखा देला। तो एक ध्यान रखी। अब आज के अंतिम समाचार, ये खबर तनी हटके बा। दीनदयाल उपाध्याय जौन बा ना, दीनदयाल उपाध्याय विश्वविद्यालय जौन बा, क्षमा करी, दीनदयाल उपाध्याय विश्वविद्यालय गोरखपुर, DDU गोरखपुर, वहाँ से एगो बहुत लापरवाही वाला समाचार मिला था। 5 मार्च के होखे वाला जौन परीक्षा के पेपर बा, ये लोग 4 मार्च के बाद दहल। LLB के 5वां सेमेस्टर के इम्तिहान रहे, ये लोग 5 मार्च वाला जो पेपर है 4 मार्च के बाद डाल। तो ये पर ध्यान दी, विश्वविद्यालय प्रशासन के ऐसा गलती ना कर जाए। कहेंगे देखिए हम खुल के कहे नहीं कि देखिए नाव के विश्वविद्यालय के नाम बदल के का भइल बा, दीनदयाल उपाध्याय विश्वविद्यालय। ऐसा महान मनई की नाव पर विश्वविद्यालय चलाई भी, ऐसा काम करब तो महाराज ये तो अच्छा बात नहीं है ना। ऐसे हम कहें कि विश्वविद्यालय या चाहे कोनो सड़क के नाम न कुछ ध द भाई कोनो महापुरुषन के नाम पर मत धर। कहें कि ये को सुन के जान के बहुत दुख लागेला, कहें कि उतना बहन मनई के भी अपमान बा सब चीज़ में। तो एक ध्यान रखी। सुनी ना, अब हम हर वीडियो में जो कहे नहीं, हम तो बानी पुणे में,
और कोनो पत्रकार भी ना हई। हाँ, अपनी गांव दुआर जिला जवार से जुड़े रहे खातिर रोजो हम का करें कि ऑनलाइन कई गो समाचार पत्रन के खंगाले नी और वही आधार पर ये 2-4 गो समाचार रउआ सबके सुनावे नी। तो वो सब समाचार पत्रन के बहुत बहुत धन्यवाद बा, विशेष रूप से हिंदुस्तान के बहुत बहुत धन्यवाद। आज इतने फेन बिहने मिलब आ एकदम निम्न रही, फगुआ अच्छा तरह मनाई। आज जय जय देवरिया, जय भारत माई, जय जय देवरिया, जय भारत माई। रउआ सबके कल्याण होके और रउआ सब एकदम निम्न रही, चकचक रही। जय देवरिया, जय देवरिया।